सबसे पहले। Bıyım yaparı göğüyle. Atket var hocam. आग गो वारदात जनाब तकरीबन 12 बजे 12 बजे सपदो आग नमूदार यथ मन कम से कम दुकानदार 4 अकिस मन मतलब सेल डिपो तुस बेक साइड ज्वाइनरी ब्या मोहम्मद अशरफ नजार यम बई बारन 4 5 बे नफर 5 8 कम कर बिचार इन मकलो सोरे हज तो बे ब्या अयूब सब बिलाल मगरे हमदुन कारखान मकलो कारखान अंदर सोरे तो वन अगर इन मतलब सरकारस पूर मतलब अपील करान इन पिल तूत मतलब भरपूर ताउन करान जनाब शार्ट सर्किट हे बाकी क्या मसला हजरत तकरीबन 10 बजे तो 45 मिनट मे बसान तकरीबन जनाब कहें करोर तक करोर पे मतलब पूर आनर तम मे ज्यादा टारगेट मतलब कि मे कतिस दिवदर कतिस तो के डी कत क्या ज्यादा कॉस्टली दिवदर मे वो दिवदर फुट चलान लग भग 2,500 3,000 रुपये इथे पे बिचार अयूब सब अमिस कम से कम 500 फुट उसमें काव्य अगर तथ जनाब मतलब 15 शत जरब दिमो तम गई 7.5 लाख रुपये यह नजर मज मगर अमे खुद ज्यादा अमाउंट इन अंदर पता क्या पता कर डील बड़िस पैमानस पे ये नफर 8-10 बिचार हर अक्स कारखान वलिस पलान असल पे मगर वनकस गई बदकस्मती नार गो नमोदार तकरीबन यह 1.5 मगर सोरे लॉस वन रिक्वेस्ट करान सरकारस अगर क्या बिचार भरपूर ताउन मत करा क्या सो गई तिज मेहरबानी।